संगवारी हो, नमस्कार। मैं आप मन के उर्वशी साहू। ये हमर यूट्यूब उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला जो संभालथे, जो शूटिंग करथे, जो एडिटिंग करथे, सब करथे, वो है हमर सबसे छत्तीसगढ़ के बहुत ही सीनियर कैमरामैन लक्ष्मण यादव जी। आप सब टीवी में, न्यूज़ में, समाचार में आप देखत हो कि हमर मन के एक्सीडेंट हो गया और एक्सीडेंट इतना खतरनाक है कि हमर बच पाना बहुत मुश्किल रहिस हे। लेकिन आप सबके प्यार, आप सबके आशीर्वाद, सबके दुआ से हम दोनों, लक्ष्मण जी और मैं, सकुशल हन। आपके शुभकामना संदेश हमला फेसबुक के माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से मिलत हे और आप सबके बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। काबर हमर गाड़ी इतना ज़्यादा बुरी तरह से क्षतिग्रस्त होए, हमर बचना मुश्किल रहिस हे। काबर डीजल टैंकर वाले गाड़ी ह पलट के हमर ऊपर आके गिर गे। लेकिन हमन भगवान के दुआ से सकुशल हन। आपके सबके फोन आथे, लेकिन फोन अटेंड करना हमर बस के बात नहीं है। और अभी लक्ष्मण जी के ट्रीटमेंट चलत हे। आप जो ला भी मिलना है, देखना है, तो हम दुर्ग के सरकारी अस्पताल में हवन। आप सबो झन आ सकथो, अपन शुभकामना संदेश भेज सकथो, लेकिन फोन, कृपया फोन मत करहू। जेला मिलना है, व्हाट्सएप में शुभकामना संदेश भेज दूहू। और जो भी है आपके बात, ओला व्हाट्सएप तक दूहू। काबर हमर स्थिति बहुत ज़्यादा अभी खराब है, बहुत घबराए हुए हैं। त आप मन देखो संगवारी हो, मैं बोचकू हूँ, मोर भांची के तबीयत खराब है, एक्सीडेंट होए हे और मोर लक्ष्मण भाई के, त आप सबसे निवेदन है कि प्यार सम्मान देत हो, आप मन हरदम देते रहो, फोन मत करो, सिर्फ व्हाट्सएप में सबका मैसेज देते रहो और सबको सिर्फ भगवान से दुआ करो, सही सलामत अच्छा हो जाए। जय हिंद, जय भारत, जय।